छोरा का एडमिशन करवाणा। तेरा छोरा ने सुसरा ने फूक दे, एडमिशन ने कल रख लगवाऊंगा। आड़े दिहाड़ी मजदूरी करवा के मेरे रुपये पड़वा दो, क्यों हांडो चोचलेबाजी में? अरे एक बात और सुन ले, आजकल का बखत खराब है, बेरा नी किस छोरी ने लेके भाजता हांडा को, मार दे सुसरा ने। न्यू ना बोलो। हाँ, सरपंच साहब। इसा सा है, उसकी कच्छी लग डटती कोनी। मेरे तो औलाद का धन है सरपंच साहब, और न्यू क्यूकर बोलो। औलाद का? औरां का के म्हैसां का धन हो है, औरां का भी औलाद का धन होंदा होगा। कोई बात नहीं। जिसी जूती हो ना, जिसा पैर हो, उसी जूती पैर लेनी चाहिए। ठीक सै, तेरा ब्याह तो कोनी पा, पूरे गाम में तो सरपंच साहब। भी, हैं? सरपंच साहब। और तू भेजो थी कॉलेज में, मेरे रुपये देख। सरपंच साहब। अरे। सरपंच साहब। मैं नहीं, किमे साफ सूफ कोनी, किमी को छोड़े था मन्ने। कोई बात कोनी। हाँ, नाश कर दिया था मन्ने मेरा हाथ। कोई बात कोनी। अरे कंगाले आदमी, तू ही फिर मुंह उठा के घसट नहीं आएगा। या को धर्मशाला बन रही क्या? बोक्से ना और थाली में भर भर बांटो। कोई बात नहीं सरपंच साहब, किमे कह लो, वो कहा करे अपना ठाडा के सराणा, गरीब का के रोणा। भाई बेशरम देखे। मानसू। बेटा। हाँ। के करो था? किमे ना बाबू, वो किताबां देखता था इधर। ठीक है बेटा, किताबां ने के देखा, पढ़। हाँ। और पढ़ लिख के ना, फौज में लागना बेटा तने। हाँ, वो फौज में पक्का लागूंगा मैं। हाँ, देश का नाम रोशन करना है। जरूर। हाँ। और न्यू रहा बेटा, हाँ। एक गिलास पानी का लेके दे मन्ने। लेके दे। हाँ। पवन, छोरा पानी मंगा लिया। छोरा तो न्यू भी कोनी बेरा तने करना के है के नहीं। बाबू। हाँ बेटा। ले बाबू पानी। और बाबू। हाँ। मैं वो न्यू था कि मैं रुपये दे दे मन्ने। के करा? वो किताब लेनी मन्ने। एक किताब से कोनी, मास्टर गैल पड़ रहा मेरे, रोज मारो उस बात पे। कोई बात ना बेटा, दूंगा तने रुपये। ठीक है बाबू। और तेरे कोनी भाई, मन्ने कर्जा सरपंच का भी तारना है। हाँ बाबू, सरपंच आता वो घरां भी सुना गया, सारे ने कह गया, उसके रुपये दे देने तू। एक एक रुपया दूंगा मेरा बेटा। हाँ। चिंता ना करे तू, जा। ठीक है। जा। मानसू, घर संभालिए बेटा। ठीक है बाबू। तेरा भरोसा है सब किमे। पवन, कह तो दिया तने, एक एक रुपया देगा, देगा कड़े तै। गोज में तो 5 रुपये भी कोनी। पवन, है इसमें गोली घोल ली तने, अर पी जा, बस। बाबू, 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 बाबू। के हो गया? माँ, देख ने, बाबू के बोलता कोनी। सुनो उसके। बाबू, बाबू। के हो गया? माँ, बेरा कोनी, तुम्हें पानी देगा था। इब आया हूँ जब, क्यों बोलता कोनी बाबू? सुत्या होगा तेरा बाबू। बाबू। माँ, बाबू के हो गया? क्यों छोड़ के बाबू। चले गया और किस तरह कर सकते हैं करेंगे? बाबू। हिमांशु, हिमांशु, तेरे बाबू के क्या हो गया? किसे ने बुला के ल्या, तेरे चाचा ताऊआं ने? माँ, ले आऊं मैं। मेरे बाबू को हो के गया? और तू रोवे क्यां तै है? पैसा लगे। तेरे बाबू ने आत्महत्या कर ली। के कर ली? आत्महत्या कर ली। आत्महत्या कोनी करी, या तो हत्या हुई है, और एक सोची समझी साजिश के कारण। साजिश? पवन है? अरे राम राम का तो मार गोली। वो रुपया का हिसाब कोनी करणा के तने? करना है सरपंच साहब, मैं कहना करूंगा। कद करेगा भाई? मैं मर जाऊंगा, मेरे छोरे बूढ़े हो जाएंगे जिद। ना सरपंच साहब, न्यू क्यों बोलो? तो? मैं तो न्यू चाहूँ मेरी भी उम्र थारा लाग जा। अच्छा, तेरी उम्र और मेरा ला दे, हांडी जाऊंगा तेरे पर क्या पाछा पाछा रोज गाड़ी तो पड़े बगदा। ना सरपंच साहब, न्यू ना बोलो। अर तमने बेरा है, मेरी फसल बर्बाद हो रही है। भाई, तेरी तो रोज बर्बाद होगी, तेरा तो नुए खड़िया नाश होगा, लेकिन मन्ने ठेका कोनी, मन्ने तो मेरे रुपये चाहिए हैं। और गदर दिन मेरे रुपये दे दे, अरे कितना मारूंगा बगाए के मैं। सरपंच साहब, दे देंगे रुपये तो। मैं विष्णु भगवान हूँ, नू हाथ जोड़न लाग री, रुपये दे, बंडा छुटेगा, कदे घणी स्याणी बनती हो ना। तो दे देंगे जी। जितना बड़ी मुंह ठा के गई थी तू, चपर चपर बात मार, जितने रुपये की जरूरत है, इब कड़ा की बात तेरी जबान है। सरपंच साहब, मैं दे दूंगा, एक एक रुपया दूंगा। और इतना मेरा हाथ तंग सै कोनी। हाँ भाई, इस तरह कहने लग रहा तू। अगर जणु या विपत्ति तो थारा पीपे पड़ी सै, थारा तो कद्दे का खानदान का यो ढंग सै, थारा तो हाथ टाइट ही रहा है, ढीला कद होया था? सरपंच साहब, कदे न कदे म्हारी भी सुनेगा भगवान, न्यू क्यों बोलो हो? मेरी बात सुन, तेरी भगवान सुनेगा कि ना सुनेगा, उस बात का मन्ने बेरा नहीं है, लेकिन मेरी आत्मा जरूर सुनने लग रही है। मैं पिंडे ठाण वाला हो रहा हूँ, तेरे इतना हड्ड नहीं टूटे हैं, उसमें तेरी भलाई है, तू मेरा हिसाब कर दे। सरपंच साहब, हिसाब कितना कर दूं? हैं? मैं इधर की मैं शायद तो कोनी। अरे भूखे नंगे तामे के दे के घटिया थारा खानदान है। उदन जी सुखा था तेरे रबी लेन देन, हैं? सरपंच साहब, हैं? न्यू ना बोलो। देख, बालक भी सुन। वो तो फिर बालक सुना है तो के बात है? घर की बात है, पीसे को मांगना तेरा है? ना मांगे है पीसे। मैं झूठा पड़ रहा हूँ, मैं पड़ रहा हूँ तेरा। सरपंच साहब, मैं नाटू गड़ा हूँ, पीसे मेरा मांगो। बैठ जा, तेरी इतनी हिम्मत है। तने ये बीच का मैं काट दूंगा, मैं इतना ही जगह छिन जाएगा, इतना का चक्कर में तू। सरपंच साहब, दे देंगे पीसे, थोड़ी और मोहलत दे दो हमें। ले, मैं थारे पैर पकड़ दूं, दे दो पीसे मेरे। हाथ जोड़े तो काम चल जाए, तो हिसाब तो करें, पैंडा छूटेगा। तू भी तो मैं बतला दूं, सरपंच साहब। बतलाने मेरे के लिए ब्याह की बतलावा, तू हिसाब कर पाए देने, हैं? तू हाथ डनू में हाथ जोड़ता, पैर ये कुर्ते। सरपंच साहब। के बात है? वो रुपये कौन सा खड्डा में घाले हैं तने, नू तो बता दे, लड़िया रे। सरपंच साहब, तने बेरा घर में कितने खर्चे हैं। मु तेरा वाला, हाँ भाई, यो ढूंढ, यो मारे गलत चालण लाग रहा है तेरा। तू किमी काम कोन करे के? यो देश 800-700 रुपये दिहाड़ी कोन छोड़े एक मजदूर। आटा कट्टा पड़्या, तू आड़ा घर ना के गोसे पाछे है। सरपंच साहब, मैं तो जमींदार आदमी हूँ और भगवान ने मैंने धोखा दे दिया, इब मैं क्या करूँ? भगवान ने धोखा कोन दिया, तेरी नीत खराब सै, तेरा व्यवहार घटिया है, तू लेके देने की हिम्मत नहीं रखना चाहता। नू सोचा इसका खाए जो साला का, तो भगवान तो तेरी गेल ये करेगा। उस डोला पर तो मामा ने खेती बोर की, म्हार आली में तो को आग लागी ने, तेरी में कुकर लागी भाई। सरपंच साहब, ये तो अपने अपने कर्म है। मन को हो तो कौन सा बड़सर की बात कर लेनी, मेरी गुस्सी उठण वाली हो रही है, मेरा दिमाग फिर जाकर रनवा ठट्ठा भाग्या करूं। मैं तेरे पाँव पकड़। मेरे पैर माड़ा गंगा बो है के? खड़े अपना। आज सरपंच साहब। मैं बता, रुपये कद देगा, सीधी बता दे मैं। एक हाँ और ना और डायरेक्ट टाइम, 5 बजे का तो 5 बजे का। 10 दिन में दे दूंगा। हैं? 10 दिन में दे दूंगा आपने। 10 दिन में? हाँ। आज तारीख होगी 25। हाँ। ठीक सै, 5 तारीख ने टाइम और बता दे। सरपंच साहब, हैं? 10 दिन में दे दूंगा तेरे। अरे 10 दिन में तो दे देगा बटे, वो टाइम तो होंदा उस 10 दिन में, 10 बजे का, 12 बजे का, 3 बजे का, मतलब टाइम का हिसाब तो चलूं, तू टाइम बता दे। ना सरपंच साहब। तो? मैं दे दूंगा, थारे घरां दे के आऊंगा, तमने आड़े आने कोन दूं मैं। घरां? हाँ। हाँ भाई, तो मेरे हिसाब से सूरज फिर नून तो लिकड़ेगा। बस। हाँ, मन तो खाट भी उल्टा पड़ घालनी पड़ेगी, क्योंकि सवेरे उठूं नहीं, माथा भी इतना घामने लगा, इतना मेरा खड़िया कोनी आ जाए। चाय बनवा सरपंच साहब। मैं कड़ियां गोजे पींदा नहीं तेरे। हाँ, चाय। चाय पी लियो। तू जिसी चाय बनाओ ना, इसी तो म्हारा कुत्ते भी कोन पीवे। ना सरपंच साहब, न्यू नहीं बोला करो। हट। और रुपये याद रख लिए, और भीतर न देखियो, आगा हेरे खड़े हैं मेरा। मारूंगा नहीं, चपेट दूंगा एक में। हाँ। सरपंच साहब। साहब, साहब बढ़ गया, साहब तो हमारा मुंह तो मुंह मार रखा है। रुपये कोन, रहने देने, क्यों बड़ी उम्र का मारया। के करण लाग रहे फोन में? के था? भाई साहब ने समझा लो ना, वो खुद तो बड़ी उम्र आला का हाथ ठाण लाग रहे। हैं? बाहर ना हाथ ठाण लाग रहे हैं। तन्ने के बेरा? देख्या मन्ने तो छात पै तै। तो के क्यों देखै थी? किस पै ठावै था हाथ? पवन ताऊ उन पै। कोई बात होगी जिब हाथ ठांदा होगा। तो शर्म तो करनी चाहिए ना, बड़ा छोटा की इज्जत ना होती के? ना, इसी बात करी होगी कोई पवन ताऊ ने भी, हैं? ये पवन ताऊ की उम्र लेण आली। तो ये पागल थोड़ी ना है, वे इसी। तो फिर म्हारला पागल सै। तो न्यू तो देखना चाहिए कि मतलब उम्र में ये बड्डे हैं तो हाथ ना ठाऊं, ओनली जबान तै बात कर लूं मैं। सरपंच सै अगला, अर कोई ना कोई गलती करी होगी। तो सरपंच न्यू है तो न्यू थोड़ी ना कि गरीब इंसान ने पीसे देगा वो। तू ना फालतू बातां में जाना कर, तेरी खाल खींच ली जागी। बस इब तो यो रह रहा है कि मैं राह की बात कह दूं ना तो म्हारी पिटाई पै उतरे हो थम। बहुत फालतू बोले तू, हैं? फालतू के बोलूं मैं, सही। ये भांडे मांज लिया कर, काम तो करना कोनी। काम तो डोलियां चढ़ चढ़ देखा सै, कौन के करे सै। वो तो मैं लत्ते सुखाऊं थी। तेरी खाल खींच लूंगा मैं। तुम क्यों चिल्लाने लग रहे हो? आराम तै बोल सको, क्यों? तू क्यां खातर गई थी ऊपर? हैं? कपड़े सुखाऊं थी मैं तो। फिर कपड़े सुखाए तळै कोनी आया जा तेरे पे चुपचाप है? तो फिर तो टूक काई कहते, टूक कोनी पता तेरे पे? क्यों ना बनाते, और कोई बना जा थारे? तू बोला क्या था फिर? तेरा इसे मारूंगा मैं, समझ जा तू। अच्छी बात कोनी, भाई साहब ने समझा दियो। ले ले रे, एक तो नजर नीचे रखा कर। मैं तेरे ताई कई बगा रखी है। मेरी तो नजर ही नीची है। तने चा ही कह दे, तेरे पे चा कोनी बना 2 दिन ताई। काम तो मैं ही करूँ, के और कोई कर जाए थारे? फालतू में सिर पर मत चढ़ो थम। मैं या लिम्मी खींच रही हूँ तो इसका मतलब न्यू कोनी। ना, क्या करती तू? हैं? मैंने सिर्फ था बड्डा भाई सै मेरा वो, बाप समान सै। तो बाप ने समझाया भी जा सके, अगर अच्छा, बाप ने समझाऊंगा मैं। बाप अगर गलत रास्ता पे चाहे ना तो उसने समझाया भी जा सके। कोनी बनावे, जे गलत हो ना तो। तो मन्ने तो सही भी ना मोर दिशा काम का हो। फिर है तो न्यू है कि हाँ, ये बुड्ढी बडेरी उनका आदमी का सारा का थप्पड़ मारता हांडेगा। तू इतनी उम्र है क्या तुझे उसकी? कौन की है? मन्ने मेरे बाप समान लागे वो। फिर उनने करे ले, टूक उरे खावे, अर उम्र उनकी लेवे। उम्र वाली बात कोनी तो? इंसानियत की भी बात है यार। तू है ना पिट के जागी। मैं तो कितने फालतू बकवास ना करे। न्यू बताओ, छो किसका तारण लाग रहे थम मेरे पर? थमने लड़ाई करनी हो तो मैं घर छोड़ कर चली जाऊंगी। तो क्यों सर्वियो पंचायतियां घर सै, क्यों बेइज्जती करावे, तेरा थौ लगला जी जागा तेरा। अच्छा, पंचायतियां का घर, पंचायत न्यू ना बेरा कि बोलो किस तरिया करे। के बोल दिया ऐसा? थमने सूर भी है, थम के बोलने लग रहे हो? आज तू सिखाओगी मैं? मैं सिखा ना रही, मैं सिर्फ समझा रही हूँ थमने। तो मेरा ना छोटू हाथ उथली, जा, जा, मर ले पर ने। बस। हाल तार लूंगा। साड़ी की तो नहीं, के समझ में आ रही है। मुस्कान है, मुस्कान है, सरपंचनी किन्ने गए? हाँ, क्यों गए? राम राम जी। राम राम। के बात, आज के काम आई सै? काम में आई सूं किमे। तो बता, के काम आई है? प्रदीप पीसा खातर गए थे। हाँ। तो धर तो दिया उसने हिमांशु के पापा ने 10 दिन का करार। फिर मन्ने बेरा 10 दिन में पीसे कड़े तै आवैंगे। बेबे, जब न्यू बेरा है तमने 10 दिन में पीसे आवा कोनी, तो क्यां तै धरा तमने करार? के करां, इतनी बेइज्जती करी है जाके ने, धक्के धुक्के मारे है, अर हाथ जोड़ी खड़्या था म्हारा वो। इतनी ज्यां तो सुणा, इबे पीसे ना थे। बेबे, न्यू कहा करे, जितनी गुदड़ी हो ना, उतने पैर पसारने चाहिए। जब तमने लिए थे, न्यू देखना था, कितने दिए जाओगे, कितने नहीं दिए जाओगे। जब तो न्यू कह दो, इतने दे दो, फिर क्या होया? बेबे, मजबूरी में लिए जा, फिर थारे दूध बरगे पीसे देंगे, ब्याज समेत। ए बेबे, तू तो हाथ जोड़ के खड़ी होगी, टाइम भी धर दो, और फिर टाइम पे देंदे भी कोनी तम। वो मन्ने सुनान लाग जाए कि मेरे लेवे सै तू। ना बेबे, मैं टाइम पे आ जाऊंगी। अच्छा, तू टाइम पे आ जाएगी? ठीक है, मन्ने करार बता दे, कौन सा दिन रखेगी? म्हारे तनख्वाह तो किमे आंदी कोनी, थमने भी बेरा सै। जब हाथ में आ जाएंगे ना पीसे, जिद्दे लेके आ जाऊंगी मैं। ना भाई जीजी, तू तो जमा ए हद कर रही सै। तेरी मेर भी लेऊं, उसने कहूं भी, फिर उसकी भी सुनूं। इब तू करार भी, कोई एक दिन तो बता दे, कौन सा दिन धरेगी? महीना, 20 दिन, 15 दिन, न्यू किमे तो बता तू। थमने न्यू बेरा है, जब पीसे हो ना, तो कोई सुन के राजी कोनी, सब नै आपकी इज्जत प्यारी सै। चल कोई ना, ठीक सै, मैं करूंगी उससे बात। अर ना न्यू ना सोचिए कि मैं मन ने कह आई, थोड़ा तावळ करके दिए। ना, तावळे करांगे, बस सरपंच साहब ने समझा दियो एक बारी कि कोई ना। दोबारा न्यू बेइज्जती ना करे म्हारी। कोई ना, मैं करूंगी उससे बात। ठीक सै। बेरा सै तमने किसा सै वो। हाँ, न्यू तो बेरा है। ठीक, ले करूँ इससे बात, यो तो मन्ने खाण नै आवैगा सीधा। मैं सोच रहा पटवारी वाला रहेगा तो भी कोनी आए, खड़ा मर रहा है। सरपंच साहब। राम राम। पटवारी जी। हाँ जी, बोलो जी। जमा मोल महंगी हो रही है। के मोल महंगा हो रहा, थमने बेरा है, गिरदावरी करते हैं, कितना कम टेम लाग जाए। मैं सवेरी फोन कर, मैं बैठा बैठा बता दूं कित के नुकसान हो रहा है, किस किस के चढ़ाने हैं। मेरी बात सुनो। हाँ। कागज कार्रवाई पूरी करनी पड़े, थोड़ा बहुत देखना भी पड़े सै। सारा एकदम आड़े बैठ के कर लेंगे तो तड़का अफसर आ गया, तहसीलदार आ गया, तो फिर नौकरी जाने का खतरा हो जाएगा। आप खातर होक्का भरवा दूँ मैं। हाँ, होक्का तो पी लेंगे, होक्का तो पिया करां। अरे ले ये रे होक्का रे। ले आ भाई। सरपंच साहब, आपने बेरा है, कितने आदमी है, खेत देख के आया सूं, 2 कोस ताईं हांड गया जाके। फिर तो पटवारी साहब है, मोकला माल जीम के आ रहे हो, दिखा ढंग मन्ने। सरपंच साहब, नू सै, दोपहर में नू कोनी बड़या जा, किमे फायदा हो जिद्दे हांड्या 2 कोस ताईं। अरे किमे फिर म्हारा भी जुगाड़ करवा दे। थारा के जुगाड़ करवाना है? हैं? चा बनवा दूं? चा पियोगे? ना, चा कोनी पीऊं, होक्का पीऊं बस। बस रहने दे। हैं? अरे रहने दे। ना, ठंडा तो मैं पिया ही ना करूँ। हाँ। जुकाम हो जाएगा। पटवारी साहब, अरे वे दिल के सै, ठंडा ठंडा नहीं उठेगा इन पे। ना, अपने को उठा, होक्का पियो तुम। बताओ। तुम बताओ, मैं देख कितने आदमी अब जाके आया, इनके सारे खेत देख के पटवारी जी, म्हारा खेत डंच डागी ले सो नु आएंगे। पटवारी जी। हाँ। राम राम। एक बात सै भाई, एक इशू ही पटे ना खा लिया मैं तो। हाँ भाई, नु हाँ, राम राम, के बात है? पटवारी जी, मेरे 3 किल्ले में आग लाग रही है, लिखो ना। ओ भाई, तेरे तो सारे झुंड में आग लग रही है। मन्ने चढ़वा दिए सारे। सरपंच साहब, तो मेरा है। सरपंच साहब, पटवारी पागल हो रहा है। परसों एक माणस जाता उरे आच्छा बीचेगा, अर वो गाल में नहीं गिर जा बेवकूफ ना मसा यार। ओए ना, करते हैं साला। सरपंच साहब, पटवारी जी। अरे मन्ने तो दिखवा दे ना भाई। सारा नुकसान चढ़वा रखा मन्ने। सरपंच साहब। अरे मेरा खेत करते हैं भाई, तू जा। सरपंच साहब, 3 किल्ले में आग हाँ, करते हैं, कर देंगे। चल। करते हैं, करते हैं। साला दिमाग खराब कर गया। अरे क्या है कि सरपंच इस तरह नहीं है, बटे वो गांव में हो जाए ना पंचायत का, वो सोच ले 5 साल काटनी औखी हो जाए। हाँ, राम अवतार। कौन सा राम अवतार है? अरे राम अवतार वो कोनी परले मोहल्ला में, अरे ये पवन। अरे इसकी तो जमीन ने आपने तो ठेका दे रखी है, आपने खत्म चढ़वाई है। खत्म की, उसका 3 किल्ले में आग लग रही है। कद लागी है के? वो अपने खेत में लागी थी, तहानू को मेरा डोलिया का। नहीं, नहीं, पटवारी है, पुराना पूछ के देखियो, अब नंबर बेल्ट किसकी है? तामी मरवाओगे के? अरे का नुकसान हो रहा भारी। अरे एक तो मरेगा पटवारी जी, यो केस होता हो रहा, तू तो फिर भी सरकारी मुलाजिम समझ रहा है, मेरे क्यों पोरी तारण लग रहा है? मेरा नुकसान हो गया 3 किल्ले में। और तेरे ला तो न्यारा सै। मेरे ला कौन सा न्यारा है? यो मैं देख। देख, ये 6 किल्ले है ना थारे। 167 की 36 नंबर किल्ला म्हारा है। हाँ, यो रहा, थारे ला, यो चढ़ा रखे, देख। के चढ़ा दिया यो? देख, पवन आलम चढ़ा दिए म्हारे मुर्गे। हाँ, हाँ, सरपंच साहब, यो है। ठीक हो आप, सरपंच साहब, देखो। कोई बात नहीं, कर देंगे। अरे भाई, कर देंगे, कर देंगे, चिंता ना करें। चल। सरपंच साहब। मेरा तू ये टपा क्या होना था, तो अब टपा के मैं को पागल हो रही थी, मैं बैठक में बैठा कौन करता, आप खातर दरवाजा खुला नहीं, ना लॉक पावर है। जो भी सै ना, उसका नहीं के देखो, किमी को ले आ जाएगा वो। कौन ही आंदा हो? मेरी बात सुन ली, जो इसका नाम, यो इसका किला नंबर 6 कोनी, फर्द तो ठा के देख ले लनी यार, तू किसके किले, किसके तो डाण लाग रहा है। 74 बटा 1 और 63 का 40 और खतौनी नंबर है यार, ये देख। मैं उरन दिखा पेन। अरे पेन न छोड़, पेन मरवाओगा के? पटवारी जी, मैं हाथ जोड़ूं आपका आगे। मैं भी गांव का किमे जिम्मेवार आदमी हूँ। के करना, मन्ने बता दे। मैं तो कहूँ, ये तीनों किल्ला न काट दे, किमी कोनी इसमें। ये उरले तीन किल्ला में दिखाई दे चले डोला है तो सब बीच में को। अरे तो ये तो दिखाना तो पड़ेगा। दिखाण ना रे, तहसीलदार अपना बोल बतलागा, तू चढ़ा। मैं कर दूंगा एक काम। हैं? ये कटे तो कोनी, ये थारले मैं ट्रांसफर कर दूंगा। मन्ने को मेरा इसका नुकसान जो मुँह हो जावे ना, हाँ। वो मेरे खाते में आना चाहिए। जो नूने भी क्या ना, तो पटवारी तू तेरा ठिकाना संभाल लिया। चेक तेरे नाम होगा, पण नू सै, नू फ्री में काम कोनी, खर्चा पानी लगेगा। खर्चा पानी। एक डबड़ी गिर भी तू ले ली और सारी जिम्मा खाई, 200-200 करके तू बेरन कितने खा गया रे? अच्छा, और तू मेरी बात सुन। हैं? वो सड़क में खा गया, नालियां में खा गया, हमारा तो और काम तू है खाने सुन, का है। वो लैटरिन बनवाई, उनमें खा गया। लैटरिन कौन खाई भाई, मन्ने कुइयां के रुपये खाए हैं। ये कर अरे लो। वो किम्मी भी खाया, उतने खाए तो सै, मन्ने के बेरा कोनी। तू कौन सा भला है? तू चढ़ा दे अपने, ये इसके एक चेक मेरे खाते में आना चाहिए। चल, यो तो चेक और यू पागल है, यो मेरा ससुरा गाल में फेट जाने, बच के लिकड़ियो, भाज लियो देख के इसने। ठीक सै, और हाँ। मेरी बात सुन, हैं। मैं एकला कोन खा, तहसीलदार दे जाए रुपये। हाँ भाई, तो तहसीलदार ने क्या कहा, तू जमाई बनाने लाग रहा है, उतनी बताने अच्छा, उन्हें सारा बेरा, उड़े बैठे हुए नु बावली और पूछे। आड़ा के बताओ, आप बताओ, उन्हें फलाना जगह यूं नुकसान हो रहा है जी। अरे वो मेरी बात सुन। हैं? गिरदावर ने भेज देगा, गिरदावर बता देगा, सारियां ना मिल बैठ के खाना पड़े। किम्मी आट कोनी, थोड़े बहुत लग गए तेरे। हमारे तो 3 किले है, सौदा यो नुकस। 3 किले है कोनी, ये बोतलड़ी पी देंगे उन्हें तो। हाँ, बोतल पी ले तो चेहरे। हाँ, चिंता ना, इंग्लिश वाली मंगा लिए। अरे यो है ना, ले, तेरा चढ़ा दूं मैं। प्रदीप। चलो। हैं? मैं काम करूँगा आप खातर। 24 कनाल। शक्कर। ये 3 किल्ले चढ़ा दिए सैं। हाँ। हाँ। मैं आप खातर शक्कर भी जो है कि ले आऊँ, बैठो उरे। मैं तो बैठा, सुन मेरी बात। हाँ। एक काम और सै मन्ने, तू इधर रोटी राटी की तैयारी करवा, मैं यो आया 10 मिनट में। कित जाओ है? वो जरूरी काम सै। जा आओ। हाँ, ठीक सै ना? गांव है मेरा, मेरा हिसाब तै काम कर लियो। मैं कौन सा फिर तेरे तै न्यारा सूं, अपना देख के बात सै। म्हारा गाम के छट्टे हैं, आप पे दो नंबर का काम करवा के न खींच के फोटो और फंसवा देंगे, हांडोगे नौकरी तै भी हाथ धो के। मैं कोनी, इसा बावली बूच कोनी मैं, इसे फंसवाण ने तो मैं इब ताईं पटवारी रहूं अर के अपने घर ना बैठूं अर जाके न। जा आओ तो फिर। ठीक सै, आ तो मैं इतना रोटी बनवा दे, मैं आके खा लूंगा। आहो। ठीक है जी। तू तो खा ही लेगा, मुरथल आला होटल है यो। साला की देगा, चढ़ के 3 किल्ले जाता कि। क्यूकर बैठे हो न्यू? क्यूकर बैठे हो सारे? समझ में कोनी आंदी, भगवान मेरे क्यों गैल पड़ रहे हैं। पहले तो फसल में आग लाग गी, अर मुआवजा खातर चक्कर काटूं हूँ, बेरा नी के बनेगी। फिर के रही? रही के, सरपंच नू लिखवा दिए। फिर लिखवा तो आए होगे? मन्ने कौन लिखवाण दे, सरपंच नू लिखवा दिए, मन्ने लिखवा दिए पहले ही बोल्या। ये बेरा कोनी कै लिखवाए हैं, कै नहीं, ना बोलण देंदे, ना चालण देंदे। पटवारी हो, बातें कोनी करदा ना। मैं करूँ तो करूँ के, मेरे समझ में कोनी आंदी। सही कही है किसी ने, ठाडे के दो बंडे। या तो सही, और पटवारी ने भी न्यू सोचनी चाहिए, जमीन तो सबकै सै, सबकी ये सुननी चाहिए। पटवारी तो सुननी तो चाहिए, ना ही सुनो तो के करो। और फिर लिख तो लिए, मिलेगा, कद मिलेंगे और कद ना मिलेंगे। मन्ने सोचता भाई भगवान ने किमें कर दी सो कर दी, किमें सरकार मदद कर दे, किमें तो कर्जा हल्का होगा। और नून तो इस सरपंच आला वो करार आण लाग रहा है, करूँ तो करूँ के। दिन धर्योड़ा तो स्याणा इसा तावला आवै सै। अरे काम और कहूँ थी, छोरा का भी एडमिशन करवाणा सै। पढ़ लिया भतेरा, के करां पढ़ा के ना, अपणा नौकरी तो सै कोनी। स्याणा, न्यू क्यों बोलो? के बेरा भगवान सुन ले, के बेरा छोरा का ए करम जोर दे जा, अर किन्ने तै हाथ उधारे ठा के ने यो एडमिशन तो करवा दो इसका। हाथ उधारे किस पे ल्याऊं? ये सरपंच सै गाम में, इसे पे ले दे के, अरे इसके पहलड़े को दिए गए है ना, और जान दे सो सुनावा, के करूं मैं? मैं तो समझ में कोनी आती ना। स्याणी मैं तो लिया चक, मेरे बस की बात कोनी। के करां, फिर यो घर ने बिठाणा पड़ेगा न्यू। तो फिर वही करूं के? मैं हाथ पल्ले तो कोनी मेरे। अपने तो दिहाड़े लिख राखे सैं, जो लिखे राखे सैं। के बेरा यो ही सुधार दे अपनी किस्मत। यो तो जिद सुधारेगा ना कि पढ़ाई लिखाई होगी। उससे पहले मन्ने हथियार गेर दिए। मेरे तो बस की बात कोनी, कर लिया उसका एडमिशन करवाऊं। मेरे तन पल्ले थोड़े कोनी ना। हैं? न्यू तो मन्ने भी दिखा सै। फिर? Our new हथियार गेरी के पार पड़े सै? थम ही हिम्मत हार जाओगे तो फिर हम के करांगे? सैनी, मेरे घणा सिर में दर्द ना कर, तो आप भाषण देण लाग जा है। खामखा लुगाई माणस का सहारा बण्या करे, तो दुखी करण लाग जा मन्ने। तम चिंता ना करो, मैं किमे कोनी कहूँ, बस मैं तो न्यू ए चाहूँ थी, छोरा पढ़ ले तो लाग जा किते। समझ गया तेरी बात ना मैं। जा कर ले किमे काम सै तो। समझ रहा हूँ तेरी बात ना, तू के कहना चाहवे। मैं भी चाहूँ हूँ अगर मेरा बेटा पढ़ लिख के अफसर बने, फिर के करूँ? मेरा जोर कोनी चलता, मैं मजबूर हूँ। पवन, सरपंच धोरे चाल, हाथ पाँव जोड़ लिए, पाँव पकड़ लिए किमे हट कोनी, इस छोरे जिंदगी बन जाएगी। और मजबूर किसान और करेगा के, हाथ ए जोड़ सके। जाऊं हूं मैं सरपंच धोरे, एक बार देखा। ओहो, क्या हो गया? काटी थी, रुपया बिल काटण ला रहे हो। ये किसका बिल कट गया? अरे खुराड़ी खाट बिछाए बैठी तू, इस पर को दरी दरी कोनी गेर ले। फिर आपने एड़े बैठना जरूरी था, अंदर बैठ जांदे। हाँ, 24 घंटे अंदर उस कूण में जाओ है, के बात है? के बात के? अरे बाहर के पांच चार माणस आ जा। तो बैठक रही ना। तो बैठक बैठक तो क्या काम चले? कोई सा करीबी भी आ जाएगा तो सीधा भीतर आवेगा। कोई कोनी आवे। सारा ने बेरा सरपंच किस हिसाब का सै। क्या था, बुड़के भर दांड हूँ मैं, हैं? बुड़का तो कम भी कोनी। ये यू के करण का है? किमे करण का कोनी, तेरे काम का कोनी यो। मैं न्यू कहूँ थी। हाँ। मेरी बात सुन। क्यों किसी की बुराई लेंदा अंदर तू? मन्ने किसी बुराई ले ली? मैं तो बहुत अच्छे काम करवाण रह्या गाम में, तन्ने के बेरा, वो फिरनी देख ले, कई सालां तै बंद थी, मेरे बणदी सारी करवा दी मन्ने सीधी। वा तो तन्ने करवा दी, वा तो बात सही सै। वा आई थी अनीता, पवन होरां घरां गया था ना तू। तू बता, अपणे के चीज की कमी सै? कोई नी, वारी सवेरी दे देंगे पीसे जब होंगे। ओ विष्णु माता, बख्श दे इस भैरव बाबा ने, बहुत संघर्ष करके ने ये रपिये इकट्ठे कर राखे हैं, ना लुटवावे। मैं के नू कहूँ मेहनत के कोनी, फिर भी नू देखा करे, माणस किसा सै, किसा नी। क्यों, उसका के हाड पाट रह्या है? लंबा 6 फुट का ऊ तो है, के कम टूट रह्या है, के दुख लग रह्या उसका? अपाहिज हो नी। ओहो, स्याणा, इब उसकी उम्र रह रही सै के? ना, उसकी उम्र कोनी रही, उसकी उम्र रह रही मसाज करवाने की। तू कर क्या होगी के? देख, किसी बात करे सै, तेरे दिमाग में कमी सै के? हाँ, मेरे में तो न्यारी कमी दिखी तन्ने, तू अपने में कोनी दिमाग में लगांदी किमे, अक मेरी तो पूरी कमी थी यार। तो मैं किमे गलत थोड़ा ही कहूँ सूं, दे देगा जद होवेंगे उस पे। मेरी बात सुन ले, तेरी एक बात और बता दूं, रपिये कद्दे भी ना आया करे फालतू, अक बांट दे भी नू। तू किमे ना नू कह्या करे, दुआ लागेगी उनकी, गरीबां की। हाँ, उसकी दुआ लागेगी। हैं? वो तो विष्णु भगवान का भगत नहीं सै, सारी आराधना तेरी ये करेगा वो। मेरी क्यों करेगा? अगले आपकी भी करेगा। आपकी करेंगे, तेरी तू नहीं लगती किम्मे भी। तेरे ती समझाणा ना महा मुश्किल सै। के बेरा किस मट्टी का बनाया था राम ने? मैं तो ना पीली माटी का बना रखा हूँ, तू कुण सी की बना रखी है? हैं? बस, मन्ने माफ कर दे, ठीक सै? माफ कर दे। रपियां का मामला में ज्यादा इंटरफेयर ना करे मेरे गेल्या, मतलब मेरा इस गाम राम की गेल्या किसा हिसाब रखना है, तन्ने कोनी बेरा। अर काल ने उसके किमे हो गया टेंशन में, फिर के कर लोगे? टेंशन में किमे बिजली कोनी पड़ती, कड़िया कोनी मरता मेरा सुसरा। अर जे मर गया के तू हाथ लगा लेगा? के? हैं? मन्ने के हाथ लगाना, मर जाएगा, देश मर गया, आधा गाम खाली हो लिया, इस तरह ने लुंगाड़ियां का तो यो और मर जा किमे आट लगदी ने। तन्ने खुशी मिल जाएगी के? खुशी, और खुशी इब के मिल रहा है ना, इब ना दुख है, दुख है। दिखा दुश्मन गाल मारदा भी, जांदा भी। जिंदा होगा ना, तो स्याणा तेरे पीसे भी दे देगा, और जे मर गया, फिर किस पे कटवाओगा पीसे? दे देगा, दाऊं राखी कापी में नू पेन फंसाई, अक इस पेज पे इसके खाता चल है, और यो रुपया में हिसाब करेगा। हाँ। मन्ने या नी समझ आंदी, अपने के चीज का घाटा सै? खेत की जगह खेत रहे, बालक की जगह बालक रहे, हैं? और घर की जगह घर रहे। किस चीज ने खाया तू? के टोटा सै अपने? टोटा है तेरा। क्यों? मन्ने के कर दिया ऐसा? अरे तू मेरी बोल के तुम्हें कोनी चलती, न्यारी चल ले तू। ओहो, न्यारी चालूं। जे नू लुटाएंगे ना, आड़े किमी कोनी पाओ इस ढूंढ में। हाँ, कड़ी भी तार ले जाएंगे लोग। नू किसकी हिम्मत होगी? लारा कमाल की बात, 5-5, 4-4 लाख रुपए बांटे जा तो, और लुच्चे नाटी जाएंगे देने तै। बस, तेरे तो ना यो ही राग सै, एक के राग। 5 लाख रुपए थोड़े कोनी होंदे, इतना के रहा है? मारा अड़ा उल्ट सुल्ट, एक मरवा खेंच के ना, कदे घणी स्याणी बनती नहीं। अब तन्ने घणा ज्ञान सै, मैं बेवकूफ हूँ। तेरे ती सच्ची बात कह दी ना, देख क्यूकर चिढ़ के खड़ा होया सै। उनके आंख में उंगली मार दी मैंने तेरे। नीचा, आंख में उंगली मार दी। आंख पे तो माखी ने कोनी बैठण दूं, तू तो सही के चीज। पीसा में मरता रहिए। तो डट जा, नहीं तेरे हाड टूटना, मैं गेर के आड़े चोटी मारूंगा चार बांगड़। हाँ। ले, बर्तन तो गए मांज, और खुशी आ जाएगी ना तो उसने कह दूँ कपड़े धो देगी। दीदी। अच्छा, आ गई के? हाँ, मैं नू कहूँ थी, के बात होगी, तम क्यों ऊंचे ऊंचे बोलण लाग रहे थे? कद? इब थोड़ी देर पहला। ए, तने बेरा कोनी के तेरे जेठ का किसा सै वो? तो किमे बात भी हुई होगी कि फिर तो लड़ाई होगी। बात के थी, वा अनीता कोनी और हाँ। पवन, उन्हांने पीसे लिए होंगे और करार रख दिया कि वो करार गया टप। तो कोई बात ना, एक दो दिन तो ऊपर नीचे हो जाया करे। ए, या बात समझाऊं थी, फिर मानने के वो पीसा का चस्को। ना माने, इतने रुपये लेके कित जाओगे? के बेरा बे, छाती पे लेके मरेगा के? सारी मैंने नू कह दिया, अपने के चीज का घाटा सै, फिर भी कोनी मानदा। बेरा ने ब्याज और बड़ा लगा, 3 रुपये सैकड़ा ले उन पर ब्याज। लेवे तो है 3 रुपये सैकड़ा, 5 लाख रुपए सै, कम भी कोनी, इसकी बात सही सै। तो कोई बात ना, अगला सुनकर राजी थोड़ी ना है। या तो या ही मैं कहूँ थी, फिर माने तो किसे की कोनी मानदा। ना गप। या बात तो थमने आराम तै बैठ के समझानी पड़ेगी। ना, मैं उसके तीर मारूं थी, आराम तै समझाऊं थी। मेरे पे जमा खाण ना आया एकदम ही। दीदी, इन दोनों भाइयां का दिमाग एक सा है, बेरा ना के खा के पैदा करे थे ये तो। ए, मैं तो उस गरीब माणस ने देख के दया सी आवे, के बेरा यो भगवान उसकी कद सुनेगा। ए बेबे, भगवान तो सुनाएगा कदे न कदे, अर एक दिन इसा सुथरा दिन आओगा, सारे इनका मुंह कान लखाओगे। ए बेबे, मैं भी नुए चाहूँ, अरे इसी के सारां के सुथरे दिन आवे, जो बेचारे किसी और के हाथ कानी लखावे सै। और ये कोई इनकी भी मजबूरी है, पर मजबूरी ने कोई समझता तो कोनी। बस रुपया का घमंड दिखा, हमारे पे रुपये हैं। वा बात किसी ने सही कही है, बाप ना भैया, सबसे बड़ा रुपया। तो इसा रुपया ने धर के फूके के इंसान, जब इंसान इंसान का ही काम ना आ रहो। आजकल पीसा सब किमे मान रखा सै, ना कोई रिश्ते ना कोई नाते। पैसा है ना तो सारे राम राम करे, नी कोई मुंह ते भी ना बोलता। या तो है। चल कोई ना, मैं न्यू कहूँ थी, वो लत्ते धो दिए, मैं बर्तन मांज के आऊँ सूं। ठीक है, धो। ठीक सै, कर ले। सरपंच साहब, सरपंच साहब, राम राम। के लेणा तो ही बे? सरपंच साहब, मन्ने किमे पैसा की जरूरत सै। हाँ? पैसा की जरूरत सै। क्या की जरूरत है? सरपंच साहब, पैसा की जरूरत सै। अरे पहले रे? पहले भी दूंगा सरपंच साहब। तेरी हिम्मत कुकर होगी म्हारा बारणा आग्या की, के उल्लू और रुपये और दे देगा तन्ने? सरपंच साहब, साबत गाम में तू ए एक इसा माणस सै जो गरीब आदमी की मदद कर सके। हाँ, मैं आदमी हूँ भाई साहब। लोग चूकर तंता खाण ला रे तेरे पर के ले जा। अरे, अगर तेरे मर दो नहीं, मन्ने शर्म और मेरे तो बड़ा तू भाई बिक जा थारे घरां। हैं? क्यों मरा मेरे हाथ है? सरपंच साहब, कोई बात कोनी ना, गरीब अमीर सारी चीज ढाल के होया करे। और ये भी के साथ दे सरपंच साहब, तेरे पाँव पकड़ूं। के? ना सरपंच साहब, सरपंच साहब, जाऊं कोनी, बेशक मार ले, मन्ने बेरा है कि मेरी मदद होगी तो उरे होगी। सरपंच साहब, हाँ, तन्ने बेरा ही निमाड़ का थोड़ा सा पानी तो उरे रुकेगा, साबत गाम का है। कोई बात नहीं सरपंच साहब, कह लो, क्यों बात कोनी, मैं सुणूंगा। अरे तन्ने रुपया ना कौन नट था, हैं? तू टेम पे हिसाब तो करदा कोनी, तू आड़े तर पी ले के किसका धड़वा धरा, तेरा कौन बेरा भाई, तेरी कोई तसल्ली को तू न्यू करा मेरे। सरपंच साहब, मैंने मेरे ते राम ने धोखा दे दिया। राम ने? हाँ। अरे धोखेबाज, अरे गद्दार तू है। राम ना है, राम ने क्यों देश दे? राम ने तो है ना सारा देश डाट रखा है। डाट रखा सरपंच साहब, आपने तो बेरा है, मेरी फसल में आग लग गई थी, मेरे तो एक दाना ए कोनी आया घरां। एक बात सब आई। अरे सरपंच साहब, ये भी का साथ दो, 50,000 की जरूरत है। हाँ। अरे तू माणस कोनी ढाई आने का भी, अरे मांगे तू 50,000 है, कुण देगा भाई तन्ने? सरपंच साहब ठीक कहो, मैं माणस कोनी ढाई आने का, फिर आप मन्ने बेरा साथ दोगे, 50,000 के साथ दोगे। मेरा जी तो इसा करे है, 50,000 भी देने की बजाय तेरा 50,000 खोसड़े मार दूं तो। ना सरपंच साहब, न्यू ना बोलो, मेरी मदद कर दो। भरे गाम में कोई मदद करने को तामे हो। मेले मेरा ससुरा कितना फंडी आदमी है। कोई बात ये कितना पानी मारने का है। किम्मे कह लो। तू कैसो चाड़े, दाल गल जाई तेरी? गल जाए दाल सरपंच साहब। तू मर मेरा। हाँ, कोई बात नहीं सरपंच साहब, मार लो, मार लो, मार लो सरपंच साहब। अरे मेरी मदद कर दो सरपंच साहब। अरे सरपंच में बन गया था, 5 साल काट नहीं तो सुतरी ना मेरा बट्ठा बिठा होता मैं। सरपंच साहब। अरे रोवाड़े को मर गया के? सरपंच साहब, मेरे छोरा का एडमिशन करवाना है। तेरा छोरा ने सुसरा ने फूक दे, एडमिशन ने क्लर्क लगवाऊंगा। आड़े दिहाड़ी मजदूरी करवा के मेरे रुपये पड़वा दो। क्यों हांडो चोचलेबाजी में? अरे एक बात और सुन ले, आजकल का बखत खराब है, बेरा नी किस छोरी ने लेके भाजता हांडा को मार दे सुसरा ने। न्यू ना बोलो। हाँ, सरपंच साहब। इसा है उसकी कच्छी लग डटती कोनी। मेरे तो औलाद का धन है सरपंच साहब, और न्यू कुकर बोलो। औलाद का? औरां का के मासा का धन हो है, औरां का भी औलाद का धन होंदा होगा। कोई बात नहीं। जिसी जूती हो ना, जिसा पैर हो, उसी जूती पैर लेनी चाहिए। ठीक से, तेरा ब्याह तो कोनी पा, पूरे गाम में तो सरपंच साहब। भी, हैं? सरपंच साहब। और तू भेजो थी कॉलेज में, मेरे रुपये देख। सरपंच साहब। अरे। सरपंच साहब। मैं नहीं, किमे साहब सूब कोई नहीं, किमी को छोड़े था मैंने। कोई बात कोई। हाँ, नाश कर दिया था मैंने मेरा हाथ। कोई बात कोई। अरे कंगाले आदमी, तू ही फिर मुंह ठा के घसड़ते नहीं आएगा। या को धर्मशाला बन रही क्या? बोक्से ना और थाली में भर भर बांटो। कोई बात नहीं सरपंच साहब, किमे कह लो, वो कहा कर अपना ठाडा के सराणा, गरीब का के रोणा। भाई बेशरम देखे, फिर मेरे हिसाब तो इस सृष्टि में तेरे तो तले तले। कोई बात नहीं सरपंच साहब, भाई। हाथ जोड़ूं मैं, पाँव पकड़ूं। तुम्हारा गाय भेड़ थे। मेरा सुसरा पागल भी निकलता है। वो तो बस है, हूँ तो पीछे लेकर नहीं बोल मेरी सासू के गए, उसके तीनों किल्यां के साइन करवा लिया था। पवन है, ओ पवन है। हाँ सरपंच साहब। अरे मेरे यार बैठ उरे, मेरे तो पाछे। सरपंच साहब, उरे ठीक। अरे नहीं तो ऊपर बैठ मेरे यार। ना, उरे ठीक। बैठ, बैठ, उठ। अरे मुड्ढा बैठ जा। ठीक। कहूँ उतना कर लिया कर, एडवांस ना चलिया करो। ठीक है सरपंच साहब। मैं नहीं बेरा के है, मैं हूँ थोड़ा छोला सभा का माणस हूँ, लेकिन हनी मेरे भी बहुत थोड़ा रक्षा उठ जा है। माँ इसकी बेरा नहीं के जरूरत होगी बेचारे मन्ने बेरा था सरपंच साहब। हाँ। अक सरपंच साहब मेरी जरूर सुनेंगे। बात बनेगी सरपंच साहब। बन की बात तो। ठीक है। अरे मेरे पिंडी दा बनना मैं कड़ी अंगद नहीं, मेरे क्यों पैर बोचना रहा है। अरे सुना के? अरे तू भी ना लिकड़ी है भीतर तै, ओड़े पड़्या रह मेरा सुसरा ऊपर में 24 घंटे। हाँ भाई। पूरा ना जा भाई के बच्चे। हाँ भाई। पवन ने 50,000 रुपये दे दे। ले भाई। अरे काम और करिए। हाँ। वो कागज और लिए एक। ठीक है भाई। सरपंच साहब, कागज? हाँ। ये भी यार देख, तू न्यू था, मैं तेरे ते कुछ देने लग रहा, तो तेरा भी हक बना है म्हारे ते कुछ देने का। सरपंच साहब, मैं तो गरीब आदमी, मेरे धोरै के देण नै? ना, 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 तेरे धोरै 3 किल्ले जमीन के हैं, उनके साइन कर जाइए तू। अरे ऊं धरवाऊं मैं तो हूँ, मैं के मोल ले हूँ, रुपये दे दिए, रियल ले, उतर जाएगी। ये ले, 50,000 रुपये गड्डागड, गड्डागड। सरपंच साहब, गरीब आदमी हूँ, जमीन का सहारा है। अरे फिर जमीन नै के खावां हां म्हे, रोण बरगा मुंह करा है। कर साइन अड़ै के, देणी पकड़ गए हो, नहीं करने दे लिया मैं कराऊं हूँ। पकड़ी सांगली में। सरपंच साहब, नाम कोनी लिखणा आंदा। मैं देखे तेरा बाप लग का नाम लिख दूंगा, चिंता ना कर अड़ै। ले, ये पेन और दे दे, कड़े लेके जागा थी, तेरा काम का ही नहीं दे। ले ये 50,000 रुपये, ईब गिण दे उरै। सरपंच साहब, मन्नै गिणने आवैं। नहीं गिणने आवैं तो बरत लिया, अगला गिण लेगा, जड़ देने हैं तन्नै। उड़ै कम ज्यादा पै गए तो सरपंच जिम्मेवार ना भाई। ईब उरै तो सूं। अर मेरे नाम के तो पूरे 50,000 हैं। अर न्यू कर, तू एडियां थूक लगा जा, लिकड़ जा। ठीक है सरपंच साहब। चल। देख, मेरा साला है, रोंदा जा, आज 50,000 भी मिल गए। इसका न्यू भी कोनी बेरा खुशी के आंसू हैं, दुख के आंसू हैं। ठीक हो गया, 3 किल्ले में मैं बड़न दूंगा, तीनों किल्ले में से ना। मौका फायदा सही उठ गया, नहीं तो वहाँ रुपये भी कोनी आने थे। स्याणा, न्यू क्यूकर खड़े हो तम? रुपये तो मिल गए नहीं? स्याणी, रुपये तो मिल गए, फिर मेरे हाथ कट गए, मेरा जोर कोनी चलता किमे भी। हाथ कट गए? हाँ। के हो गया इसा? 3 किल्ले जमीन अपने। हाँ, तो सही 3 किल्ले। 3 के 3 किल्ले गहणे धरवा लिए, मेरा गूंठा लुहा लिया। गहणे धरवा लिए? फिर थमने गूंठा क्यों लगाया, क्यों धरे गहणे? तो और के करूं, वो तो रुपये कोए दे कोनी। अर तन्नै बेरा है, इस भरे गाम में रुपये सरपंच ए दे है, और तो कोई कोनी देवै। इस बात का तो स्याणा मन्नै भी बेरा है। कोई बात नहीं, माड़ा मन ना करो, छोरा लाग जाएगा ना तो अपना आप छुटवा लेगा। क्यों चिंता करण लाग रही हो? स्याणी, चिंता तो रहेगी, मेरी जमीन गहणे धरी रही। अर किसान के धोरै जमीन होवै, अर जमीन किसान की माँ होवै। जब माँ नै बेटा गहणे धर देगा, तो बेटे का के हाल होगा? कोई बात ना स्याणा, जब बेटा पे मुसीबत आवै ना, तो माँ ही काम आया करै सै। ठीक है स्याणी, जब बेटा मुसीबत आवै, तो माँ काम आया करै। अर मैं किसा बेटा हूँ, जो आज माँ नै। चिंता ना करो तुम, सारे काम ठीक हो जाएंगे। और रो ना, ये छोरा चल्या जाएगा, कोर्स करेगा ही पूरा, अपना आप सारी मुसीबत दूर हो जाएंगी। सब दिन एक से कोनी होया करै सै। ले स्याणी रुपये। और रो ना, न्यू टूट्या तै काम कोनी चालै। स्याणी, के करूं और, मेरा जोर कोनी चलता, थप्पड़, मुक्के, लात, घूंसे। कोई बात नहीं, यो बुरा टेम है, यो भी चल्या जाएगा। कितनी परीक्षा लेगा अपनी भगवान। मेरी तो परीक्षा ए परीक्षा होण लाग रही है। मन्नै कोनी बेरा मेरे कदे सुथरे दिन भी आवैंगे। इसा लागै है सारी उम्र मेरी दुख ए दुख में निकल जाएगी। ना ना, परीक्षा ले है ना इंसान की जब भगवान, तो इतना कमजोर नहीं होना चाहिए और मजबूत बनना चाहिए। जितनी मजबूती बनेगी, मुसीबत आवैंगी, उतना इंसान नै कठोर होना पड़ै है। ठीक है। हाँ, चलो। माँ, माँ। हाँ, आ माँ, गया। रोटी बना दी? रोटी तो बना दी, ले पीसे एक बार तो। माँ, मेरा रुपये लेने जी तो ना करता। क्यों? माँ, फिर के कहेंगे, मैं अपने तबियत तो कोनी पढ़ाना सारा। तन्नै इस बात तै कोई मतलब कोनी, ठीक सै? तेरा बाबू रुपये ल्याया है तेरे एडमिशन खातर, और मेरी बात सुन ले, जी जान लगा दिए, यो कोर्स पूरा करके ना तन्नै कामयाब होके दिखाणा ना बेटा। माँ, मेरे में कमी कोनी कोई भी, तम एक भी कमी कोनी। हाँ, देख, तू बाहर जागा, बैल में ना पड़ जाइए। ना। गलत संगत ना ले लिए। ना। अपना घर कानी देख लिए। हाँ। तेरा बाप कानी देख लिए। माँ, फिर बाबू जांदा हम रहते। तेरा बाबू के करेगा? तू स्याणा है, समझदार है, इतने बाहर एकला ही रहना है, हम के तेरे गैल थोड़ी रहांगे। माँ, फिर नए शहर में जाऊंगा, और मेरा तो कोनी कहेगा, भेज दे। तेरे बाबू नै इतना ज्ञान सै। ठीक सै, फिर मैं एकला जाऊंगा, रोटी बना देना। रोटी मन्ने बना राखी सै, अर मैं बात कहूँ पर ध्यान राखिए कती गौर तै। ना, ठीक है माँ। हैं? ठीक है। ये जो मुसीबत है ना घर में, ये सारी तन्ने ही दूर करनी बेटा, तेरे पे ही गुदर लड़दे सारे। ना, ठीक है माँ, मैं किमे कमी कोनी आण दूँ मेरी तरफ तै तमने। देख ले, अर तेरा बाप जो पाट्या कुर्ता तन पे पहर रहा है ना, वो देख लिए, इस तन पे कुर्ता तू ही ल्याओगा बेटा। हाँ बाबू। बाबू, तू मेरी चाल पड़ ना उड़ै। बावळा बेटा, एक बात बता, मैं उड़ै जाके बैठ जाऊंगा, आड़ै कमाणिया कौन है, तू बता। पर बाबू, तेरे बिना मेरा जी तो कोन लागे। जी तो लाणा पड़ेगा बेटा। अर मेरी बात सुण, तेरे ऊपर जिम्मेवारी है घर की, तू घर नै संभालेगा, ठीक है ना? तन्ने बेरा है ना, तेरा बाबू आप बाल बाल कर्ज में डूब्या पड़्या है। उस बात का बेरा बाबू मन्ने। बस फिर रोवै क्यों है? तेरा बाबू जीवै है ना। बाबू, तेरे बिना मेरा जी कोन लागे, थारे बिना छोड़ के। हिमांशु। जिब्बे तो बेरा पटेगा। ये तू छोटा कोन रहा बेटा, बड़ा हो गया है। है ना? समझदार सै, खुद समझे सारी बातां नै। ठीक सै माँ। आज जिसका बेटा समझदार हो ना, उस बाप नै चिंता कोनी होया करे। हाँ, बस इतना कहूंगा बेटा, अब ठीक रास्ता चालिए। मैं तेरा बाप की है ना, पगड़ी नीचे ना होण दी कदे भी। ना बाबू। गलत रास्ता ना अपना लिए, नहीं है ना, तेरा बाप जिंदा जी मर जाएगा। दुनिया के सारे ताने सहन कर लूंगा मैं, टोटा भी सहन कर लूंगा, फिर मेरा बेटा दाग बर्दाश्त नहीं होगा मेरे पास। ना बाबू, ऐसा कोई काम कोन करूँ। ठीक है बेटा, रोटी खा ली छोरा ने? ना, कोन खाई सै, रोटी बना रखी, लिया मैं ल्याऊं। हाँ, रोटी खा के ना। तू चाल भीतर बैठ, मैं रोटी खा। दोनों खावांगे। चल। काम तो बतेरा बच रहा गाम का भी। फिरनी पै चारों ओर तो खंभे गड़ने रह रहे। मोटा माल हाथ लागेगा। सुणै के? हाँ, के कहो थे? मेरी बात सुण ले, गाम में तीन चार कामां के लागेंगे टेंडर। हाँ। और चाय पानी का खेचला उरे तै करना पड़ेगा। हैं? यो और छापा। छापा? क्यां का छापा? इतनी धूप में चाय बना बना के दे ही जाइयो ना। अरे धूप में क्या तू चौड़ा चुगान में मैदान में बनाओगी, भीतर सै गैस तो। तो बर्तन तो धूप में मांजने पड़े सै। बर्तन कोन मांजने, अब बेहूदी। और क्या करना है? प्लास्टिक वाले ल्यावांगे, आप पे झोंकी जाएंगे। स्टैंडर्ड पर टेबल बिठाना प्याना उठ रखा है हमने। चल ठीक है, मैं बना दूंगी। और दूसरी बात, कल आओगा पटवारी। हाँ। और उरे बांटेगा चेक चुक, ये फसल में नुकसान हो गया था। वो पांच चार आदमी तो उरे बैठे रहेंगे, उन खातर तो वो बड़े वाले गिलासां में घाल दिए, और जूस जास नहीं रहे तो बता दिए मन्ने, ले आऊंगा मैं। ये मन्ने नू भी बता दे, सस्ती वाली पत्ती गेरनी सै के महंगा वाली? घणी बढ़िया बनाना तो रहने दे, जिसी पत्ती पड़ी है ना, घटिया तो घटिया पत्ती वा गेरनी है, घणी धोली बनाने की जरूरत कोनी है। मैं जाऊं हूं ना, नरा लीला धोण पे आवा है। स्याणा, किसी बात करो सो, पूरे गांव में सरपंच का घर सै यो। के देखेंगे लोग बाग, हैं? तेरी ये बदनामी होगी, मेरा किमे नहीं, मैं तो बना दूंगी। अब बना दिए तू, बढ़िया बनाओगी नहीं, जित भी बढ़िया, मेरे तो सेहरा बंदना नहीं। लुगाई सवेरे लग जाए गाल बकण, माड़ी ठोकर लागे, सुसरी देख के तो आप कोन चालदी। अर नू के मरियो सरपंच के छोरे, अरे सरपंच के छोरे के थारा ये टुरडे गाड़ी के गए थे। ओहो। आगा देख लियो। के हो गया, उनका तो काम सै, यो राम तो देखे सै ना फिर भी। अरे काम तो तेरा भी सै, तू भी काम कर ले, जो सा मैं कहूँ, क्यों नाश करण पे तुल रही मेरा। अरे को कड़ा सै, एक और है। भीतरा नहीं होगा। उसका बेरा नी कौन सी डिमक लग रही, मेरा ससुर की उसकी पैंट नहीं डटदी, बेल्ट लाई भी। अरे लिकड़ ले रे बारणा रे, यो सोपा तमन खाओगा लोग लुगाइयां ने। बस फिर राम तो बोल ले, है कि राम का क्या मतलब होया? भुंडा बोलने लग। तू तो बारणा भी लिकड़ दे, किमे काम धंधा देख ले। फिर तू बड़ा सै। बड़े तो बड़ पीपल भी सै। हाँ। क्या हो गया? इस फोन में के बड़ रहा भाई? क्या हो गया भाई? किम ले, इसी तो मेरा सुसरा ने कोर्ट में घालण लायक, उड़ै बैठ जाएगा, उड़ै पूछी जाएगा, के हो गया, के हो गया? अगले तो मर लेंगे नहीं, दीदी का दो काटेंगे, तड़ा की हो गया। बस फिर राम तो बोल ले। भाई नू कहूं हूँ, तड़का पटवारी आओगा, चेक चुक बांटेगा, उनकी चाय पानी पियाने खातर एक आधी बार जरूरत पड़ेगी, घणा तो जरूरत कोनी, कदे हाड हांडी च सर्जी सर्जी करनी है, एक आधी बार धमकाई दिए, दूसरा बैंडे बुंडे के तोड़ा कटेगी रहने दे। ठीक है भाई। हैं? ठीक। हाँ, और किमे भाई गाम में बतेरे तीन चार टेंडर लग रहे, काम चल रहा है, साइड में लेके मोटरसाइकिल हैंड आया कर, तेरा के बिगड़ जाएगा? हाँ, संभाले आऊंगा। बड़ी यहाँ पर मेरे बेटे नून सरकने हैं, उस कमरे में के बह रहा भाई थारा? तांदरी पाड़ा जा बिगजे। जा तू। है के सारी हाण तू धमकाए जा, को प्यार तै बोल लिया कर किसे तै तो। प्यार तू भांड बरबर बुकटे। ठीक सै, तेरे गैल माथा मारना ना। बाय। बात सही है। इब नू बता दे, चा लेके आऊं के ना? मैं कड़िया ताता पाणी पींदा ना, मन्ने तो काल खातर बोल्या है, उस पर गोल कर लिए। इब तेरे खातर ना लाऊं ना? हाँ, मेरे खातर किमी कोनी ल्याणा, मैं तो जाऊं एक बारी। वहाँ आ रहे हैं बिजली विभाग वाले। तू मिनट मिनट में चप्पल क्यां तै ठाया करे, के बात? इज्जत करूँ सूं तेरी। हाँ, मैं भी तेरी इज्जत चप्पलां तै करूँ हूँ। हाँ, चिंता ना करे, तू नू शुक्र मना चप्पल उठा है, नहीं तो 10 पोरियां का डंडका खड़्या कूण में, एक लाग गया ना, तो नू सांप जो सीधी खड़ी हो जाएगी तू। और मरगी तो फिर क्या करेगा? के और लियांगे सांप तो पहला। हाँ। मरगी, तेरा के मरा था? हाँ, लुगाई तो नू नू लगा रखी है, वो मंदिर का प्रसाद सै। चल। चल। हाँ। बनाए दूंगा रे। मेरी गेल्या टक्कर ली है। मुंह कोन मेरा, मन्ने बड़े बड़े सीधे कर दिए थारा सांगे के। कैंपर भी लंबरा सुसरा तोड़ दिया, फिर नहीं कहेंगा ही पड़ा है। ले भाई, यो भी काम हो गया। सरपंच साहब, ओ सरपंच साहब, कड़े गया रे? जुआ है क्या? ये उनको भी कोन पावे। हाँ जी, राम राम। राम राम, आ जा सरपंच साहब। क्या ला रहे थे? यू काले काले केरे गिर जाए तो लोगों के हस्ताक्षर करवा और ये पैंट का पूंछ ले है। काला पेन रखा हमें। अरे लिखूं था ना, ये थोड़ी स्याही पड़ गई। इतनी लंबी पड़ गई। और फिर हम तो रात दिन लागे रहा था, हम तो धोळ पो सोए हांडी जा, हमने तो काम करना पड़े। धोळ पो सरपंच साहब। पूरी सरपंची में यो एक एक कुर्ता रखूंगा, मैं पजामा बदलिया करूं। पजामा तो बदल लियो। यो मुआवजा आ गया है। अच्छा। हाँ। म्हारा कितना का आ गया? थारा तो घणा का आ गया। घणा कुकर आ गया? और के? आराम के आ गए, तने बेरा क्या किले हैं? अरे, अच्छे ही आराम के भी सेवा करी सै तहसीलदार के रूप की, हाँ, सेवा गिरदावर की। तन्ने पाड़े पिंडियां के बाल उसके, पाड़े। दे दे। ये ले, 5 लाख का तो सै थारा, ठीक सै। हाँ जी, छह का ही कर देंदे, क्या ही काम में कसर रह रही, छह हो जाए पूरे। मेरी बात सुनो सरपंच साहब, मैं तो 60 लाख का कर दूं, हमने भी जवाब देना पड़ा सै, और ऊपर तो बन के आओ ये चेक। पटवारी जी, यो चेक है ना, उरे धरती पे बण्या, चांद पे तो बण्या कोनी। मन्ने ना चराओ। मेरी बात सुनो सरपंच साहब, चराण की तम बकरी सो, बात होगी ना, वाकू मैं तो। मेरी बात सुन लियो। भलाई मैं गाम का सरपंच हो, मेरी पूंछ बहुत ऊपर तक सै। अरे पूंछ सै, मन्ने बेरा सै, ये तो थारा तो आना था 2.5 लाख का चेक। हाँ। ये वो 3 किल्ले वाला मिला के वो बड़े थे उसके। अच्छा, उसके 2.5 लाख रुपये तीन किल्ले के? मेरा इतना समाणा हो रहा आधा गाम का, उसके सारे 2.5 लाख रुपये। थारा तो 25% नुकसान है, उसका 100% नुकसान है। राम राम। राम राम, राम राम। ओ सरपंच साहब, चेक आ रहे, हाथ बताओ है। हाँ, चेक आ रहे भाई। हाँ। बराबर ट्रक बांटा, चिंता ना करे, दे पकड़ा इसका भी। फोन का है ना? हाँ। सरपंच साहब। हाँ, ले भाई, तेरा चेक भी आ रहा है, ले। हाँ। सरपंच साहब, कितने रुपया का आ रहा है, बताइए। पटवारी ये बता देगा। पटवारी जी, बताइयो। भाई, तेरा चेक आ रहा है 359 रुपया का। पटवारी जी, दाम देख के बताओ ना, 359 का। अरे भाई, ना, मेरी बात सुन ले, चार चार आंख ला रहा है, इतनी भी नहीं दिखता, फिर कौन दिखायो चेक? सरपंच साहब। 359 रुपया का है भाई। 359 का? हाँ, 350 तो 9 रुपये ऊपर है। हाँ, और 400 मत है, 41 रुपये कम। इतने लंबे क्यों बताना? 350 तो 9 रुपये ऊपर कह दिया, पटवारी ले चक्कर में। अनपढ़ है, समझ में तो कोनी आवे इसका। पटवारी जी, फिर यो चेक के है? ले भाई। भाई, ये तेरा खाता में आऊंगा सीधे। सरपंच साहब। हाँ, यो बैंक में जमा करा दिए जाके ने। न्यू ना मारो पटवारी जी, मतलब मैं तो मरा पड़्या हूँ, गरीब आदमी हूँ। छोड़ दे, चल। पटवारी जी। हाँ, यो तो सरपंच साहब। ये तो क्या तर वो? अरे क्या ना, आप अपना खाता में जमा करवा ले मेरे। ना, ना, इसका नाम आ रहा, थारा किस तरह होगा? इसके खाता में जमा होगा। तो छापा देना, अरे कोई बांटेगा चेक, अरे नर्रे पीऊंगा लुच्चे ठंडे, अरे मेरे लागेंगे 350 भी। पटवारी जी। कोई बात कोनी, हो गरीब आदमी सै। दे दे भी। पटवारी जी, दाव देखो ना, न्यू क्यूकर करो आप। भाई, दाव देख लिया, जितने बताण लाग रहे सां। खोल के देख लो सब। और खोल के देख लिया, देख लिया, इसमें भी है ना, पवन। हाँ। ये देख, 359 रुपये। पटवारी जी, 3 किल्ले हाँ भाई, ना डटिए, इतनी उरा पवन बोले, पवन तो डबल करेगा, तू उड़ा, हाँ, क्या करा है? तने दिखे भी किमें? इसने बेरा कोनी। आप समझा करो सरपंच साहब, तम क्यूकर बोल रहे, 3 किल्ले हैं। मैं 3 किल्ले, 359, 100 रुपया तो ऊपर दे दिए बटे, और क्या खाएगा सरकार ने तू? मेरी बात सुनो, सरकार ने जितने पास करे हैं ना, थारा जितना नुकसान आया, उसके दे दिए। पटवारी जी, गरीब आदमी, मर जाए मैं तो। अरे ओ भाई, मैं 37 किल्ले बो रहा हूँ, तेरा लगदर ने 370 रुपये दे रखे, बता, पाड़ ले पूंदड़ इसका। हैं? यो चेक करा, ना मेरा ले तो। और देख खर्चा इसका, आवड़े न चा, पानी, ठंडा, दारू, बेरा ना के के खर्चा हो इसका। सरपंच साहब, फिर मन्ने तो न्यू सुनी थी कि 1 किल्ले के 2500 रुपये मुआवजा दे सरकार। खा लो सरकार ने सुड़ सुड़ के, बुढ़ापा पेंशन भी मिले 3000 तो ऊपर, हैं? मुआवजा हो भी इतना। हाँ भाई, तो नुकसान। होगा, उसे हिसाब तै देगी गवर्नमेंट भी। थारा नाज भी हो जा, हाँ, और गवर्नमेंट का भी ले लो। पटवारी जी, न्यू ना मारो, जो मरया पड़्या हूँ मैं तो। मैं क्या मारूं सूं, मन्ने के कहना है भाई? पटवारी जी, सरपंच साहब। चल उठ, खड़ा, हट। ले जा, ले जा इन्हें। पटवारी जी, तू बैंक में क्यों चाह यार, आड़े पिसरया पड़्या? अरे खड़े हो ले लोग। यार, रुपये तो ले लेने। ले। हे, भाई जा, तेरा काम कर ले। अब ले, और घणे काम सैं। अरे। तेरे सेती बतलाई जावे के? और काम रहा सब बते। पटवारी साहब डट जाएगा, ढूंढ मारा है, बस इतना ऊंचा बोलना है, मैं बोलना बतेरा। वो लैंड लाग रही, तो डट जा, मेरी बात सुन ले। आड़े बीडीओ साहब आवेंगे, और मेरा गांव का काम है, और मैं तेरा इतने भूंडे साटे मार दूं, सोपे में गेरे खड़े। तेरा जवाना खा लिया मेरा, मेरा क्यों जुलूस काढ़े है? सरपंच साहब, मैं तो पहले ही मरया पड़्या हूँ। खड़ा हो ले, नहीं तेरा मूंडा मारूंगा मैं सिर में उठा के ना। हाँ, खड़ा हो ले। तो इसमें ना सरपंच साहब किमे कर सके, ना मैं कर सकूं। अफसरां ने जो लिखा है, चेक भेजे हमने। जा भाई। लाग रहे हैं। तेरा घरां जा। तेरा रखा हो तो बता, तू बिना काम खसम हो रहा है। काम भी कोन करण दे। ना, इस तरह लगा, बराबर में घर पड़ा था, उड़ै फूक आंदे, दे आंदे, यो म्हारा बारणा का छाला करवाना जरूरी क्या? मैं तो आपका चेक देना था, मन्ने के बेरा यो उरे आ जाएगा। जिसका ध्यान सारा दिन मेरे बारणा का नहीं रहा, कौन आवा, कौन नहीं इसका। सरपंच साहब, एक काम करो, आज बीडीओ नाइट जाओ, मेरे लाई काम कोनी निबड़े, और बीडीओ साहब आ गया, और जो उसके स्यामी खड़ा हो गया, तो दोनों ने मुश्किल हो जाएगी अभी ना। बीडीओ साहब ने किस तरह मना कर दूं? चार पांच गालां काम रुक रहा है, बुला रखे स्पेशल है, आज काम बन जा मेरा भी। एक काम कर लियो ना, हाँ। आप तो उरा बैंडी जाइयो, मैं दान सिंह वाली बैठक में ले जाऊंगा। हाँ, हाँ, उड़े ले जाइयो। हाँ। मैं मेरे ला काम पूरा कर जूत नहीं बाजना चाहिए किसी का। हाँ। सरपंच साहब, ये फिर पीसे कुकर मिलेंगे तो बता दो मन्ने। भाई, ये पीसे मिलेंगे। आदमी हूँ। बैंक में चलिया जा, मैं अपना गांव वाला जो बैंक सै उसमें, ठीक सै, और उड़ै जांदी शायद या जमा करा दी, चेक जमा हो जाएगा और तेरे रुपये मिल जाएंगे। ठीक है सरपंच साहब। पटवारी जी, मैं न्यू कहता, गलती तो ना हो रही है, देख लेंदे। भाई, किम्मी गलती कोनी, तेरा नाम रहा, तेरे पिताजी का नाम रहा, गांव रहा, और के चाहिए? पूरा एड्रेस रहा, हम कोई गलत चेक थोड़ी बांटां। अरे मेरी और बात गलत चेक दे जा तो फायदा भी कोनी, वो अगला खाता में आवे कोनी। मेरी बात सुनी। हाँ, सर। ये तो तू कढवा ले, जुकर भी तेरे कद लिकड़ेंगे ना नहीं। मेरे पीसे के 2 दिन रहे करार के, 10 दिन का करार दे रहा था तने। तो सरपंच साहब, मन्ने तो सोची थी, अक मुआवजा मिलेगा, मिला तो कोनी। हाँ भाई, मुआवजा 2.5 लाख रुपये मिलेगा तने, हैं? इसमें तो ब्याज भी पूरा कोनी हो रहा। सरपंच साहब, थोड़ा टाइम और दे दो। के है? के है? वो दिन कह क्या था, तेरे मर्जी के दिन है, तेरे मर्जी का टेम है, फद्दू बांध रहे हमने, घिसड़ा के ल्याऊंगा मोटरसाइकिल का बांध के, कदी घणा चक्कर मुंडा होना है। हाँ, अरे जा, एक दो दिन रह रहे हैं, इससे पहले मैं कुछ करना भी कोन चाहता। हाँ, नहीं देख ली, तेरे बोटे बोटे बनाऊंगा तेरे। हाँ, 2 दिन और जी ले तू। है? अरे याद रखिए, 2 दिन है। जा भाई, आज का दिन, काल का दिन और परसों 11 बजे आऊंगा। और रुपये बने तो पहला तो पड़ा पड़ ये लागेंगे टाइट में को, और फिर ल्याऊंगा तने घिसड़ांदा मैं, ठीक सै, और खेत में रखूंगा मजदूरी पे तने, और रोज के 10 रुपया हिसाब से दिहाड़ी बनाऊंगा तेरी, कौन दे तने 500 रुपये। ले ले। आ जा, हेड़े लोड की गौशाला बना रखी है, वो कोई ले अपना टांग गोड्डा ती का पजामा राजा। क्या कर दे, इतने रुपये डर गया ना। अरे क्या किद्या दे पटवारी साहब, आपने कोन बेरा काम करन जिसका सौदा का, आप यो आप वाला मैं ठीक सै, मैं मेरे ला काम करूँ, हाँ। तम जाणो, थारा काम जाणो। मैं रोटी खाया हूँ, आपने भी खानी है के? रोटी तो खावां, सवेर का भूखा ना रहा। हाँ भाई, तू आड़े भात मार रहा, तू गिट के आंदा पहला ही। अरे बाप, उड़े क्या होटल खोल रखा सै? ठीक सै भाई। सरपंच करया करे सेवा तो, इतना तो फायदा कराई दिया। लाल मिर्च कूट रखी है हमने तो। हाँ, कोई बात कोन, लासी ले आइए सत्ती। जीरा गिरवा दिए थोड़ा, नून और लासी में।